सेवालाल दर्शन बंजारा टीव्ही। वा, वा, वा। YouTube channel. शाबास। विकास भाऊची? हा। विकास भाऊ चव्हाण। शाबास, शाबास। उंदरो यूट्यूब चॅनल ऊपर कार्यक्रम प्रस्तुत हेवाळो छ। वा। सेन लाईक करो, हा। सबस्क्राईब करो। वा, वा। आणि संपर्क साधो। हा। जय सेवा। विकास भाऊ आणि अविनाश भाऊ। वा, वा, वा। ये दोई सुपुत्र, हा। आज 31 वर्षेती हाई पुण्यतिथीरो कार्यक्रम घडान लावरे छ। अरे वा। संत केगे, याचसाठी केला होता अट्टाहास। शेवटचा दिवस गोड व्हावा के। आता निश्चितीने पावलो विसावा। हा। खुंटलिया धावा तृष्णेचिया। शाबास। कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक। तयाचा हरिख वाटे देवा। तयाचा हरिख वाटे देवा। बेटबेटा जर कुळेर माई सात्विक वरतीर जन्मेन आवगे, वा, वा, वा। तो कुळेरो उद्धार वच। हा, हा। याडी बापेर नामेन धन्यता मळच। अरे वा। हा? हा, हा। बापू चलेगो। चलेगो। पण दोई बेटा वेताणीन ओ बापेर नामेर, हा। आठवण करताई वर्ष धार वर्षी, हा। कार्यक्रम घडान लावच। वा, वा, वा। 31वी पुण्यतिथी। शाबास। 31वी पुण्यतिथी केतो केतु केतु मनक्यान घामा आव जावच की भाई 31 वर्षेती अन्नदान कार्यक्रम चालूच। वा। आता 13वी वेरी कोनी, 13वी। वो मग लढाई करले रे भाई, भाई। 13वी हेरी कोनी, 13वीरो कार्यक्रम एवढी पार पडक न पड। तो हिशोब मांगरे। तो हिशोब मांगरे। सारू बेटबेटा आछे जन्मेन आवणू लागच। वा रे वा। बेटबेटा सात्विक। जन्मेन आवणू लागच। सात्विक वरतीर कुळेर माई जन्मेन आवणू लागच भिया। वा। दोई भाईरो जोड आचो छ। आचो छ। हा? हावनी। दोई भाईरो जोड आचो छ। आंगळोच घरेर कळा केदच, आंगळोच। हा। आंगळो घरेर कळा केदच। नी तो आळशी बाईरो घर ओळखच कतरा। हाव। इटल। हा। दोई भाई हेताई याडीर सेवा करताणी। वा। सुंदर आसो रकाड मेलेच घर संसार परिवार आचो चलारेच भिया। वा रे वा। हानू चालाव। हा, हा। कहा, हाई मनक्यारो जन्म बार बार मळेवाळो छेनी। एक बार। माणूस जन्म दुर्लभ है, मिले ना दूजी बार। वा, वा। पक्का फल गिर गया फिर ना लगे डाल। शाबास। एकला झाडेरो फळ जर पडगो, हा, हा। तो बादेर माई आपण वो झाडेर डोळीप जर चिटकाया के, तो चिटकेनी भिया। चिटकेनी। कारण का तो एकला ई मनक्या चलेगो, हवा। बादेर माई होटो आये करन गॅरंटी छेनी करन, बोलता बोलता शब्देर अशब्द वेजाय, सेर चरणे नतमस्तक वेतो, म मारे नानक्यासे कार्यक्रमेन सुरुवात करू छु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। धन्य आज दिन स्वर्गास परी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। पंढरीनाथ भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जगदंबा देवी की जय। वीर बजरंगबली हनुमान भगवान की जय। बाल ब्रह्मचारी तपस्वी रामराव महाराज की जय। बोलो रे भाई सब साधु संतन की जय। हे राम रे राम राजा राम। वा वा। हे राम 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 सीताराम रे। राम रे राम राजा राम। ए मेरे भाई। राम रे राम राजा राम। हे राम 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 राजा राम, राम राजा राम। बोल बोल। अरे गाडी आले रे तारो नाम रे। राम रे राम राजा राम। ए मेरे भाई। राम रे राम राजा राम। तारे नामेती पाप कटच रे, पाप कटच। आयो काळ बाजूती हटच रे। बोल राम रे राम राजा राम। वाह मेरे भाई। राम रे राम राजा राम। तारे भगतेती पडतो न काम, पडतो न काम। अरे। काई वेजी प्रभु येळो येळेन रे। राम रे राम राजा राम। वाह मेरे भाई। राम रे राम राजा राम। भारी ताकद तारे नामेम, रामेरे नामेम। अरे। जड भाटा धरगे पाणीम रे। राम रे राम राजा राम। वाह मेरे भाई। राम रे राम राजा राम। ओ शक्ती तू हनुमानेन, ओ बळधारीन। बोल, बोल। लायो नामेती बाण वटाने रे। राम रे राम राजा रोमा। राम रे राम राजा राम। भोळो बालक करत अरदास, करू म अरदास। वा, वा। माथो मेलू तारे चरणेन रे। राम रे राम राजा रोमा। राम रे राम राजा राम। हो, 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 हो। राम रे राम राजा राम। वा, वा। राम कृष्ण हरी जय जय। राम। जो जो दिसे दृष्टी ते हरी रूप। भगवंतेरो रूप छ र। शाबास। हा? हा। ये जे मूर्ती छ, हा, ये भगवानेरी मूर्ती छ। अच्छा, अच्छा। ये मूर्ती छ, एक वेळा चले जाय तो बादेर दिसायनी, बादेर माई। दिसाय। अन जतरी मूर्ती छ, हा, हा। वतरी कीर्ती छ महाराज। जसी जसी आपणी मूर्ती छ, जसी आपण कीर्ती छोडिया, हा, हा। वस कीर्ती आपण लार रेवाळ छ, लार रे। मूर्ती जायवाळ छ। हावनी। मूर्ती जायवाळ छ। जायवाळ छ। हा। पण कीर्ती लार रेवाळ छ। हा, हा। पच कीर्ती सारू आपणेन जगेर छ भिया। हा, हा। आपणेन तो जायेर छ। जायेर छ। जाणो छ। जाणो छ। रेणो केनी छेनी। केनी छेनी। हा? हा। रेणो केनी छेनी। केनी छेनी। हा, हा। जायेर छ। जायेर छ। पण जायेर छ करताई लार कीर्ती रकाडन, जसो आपणेन कीर्ती लार रकाडतो आये, हावनी। वसो रकाडन जावा, वसो रकाडन। जाये। अनमोल रतन धन पायो र सेवा भाया। भीमा घर जनमेन आयो। अनमोल रतन धन पायो र सेवा भाया। भीमा घर जनमेन आयो। 12 वर्षेरो भीमा बेटो तो तपेन। हा। जगदंबा देवीर भक्ति करेन। 12 वर्षेरो भीमा बेटो तपेन। हा, हा। जगदंबा देवीर भक्ति करेन। वा, वा। ओर बेटारो फळ लेन आयो रे सेवा भाया, भीमा घर जनमेन आयो। अनमोल रतन धन पायो रे सेवा भाया, भीमा घर जनमेन आयो। अनमोल रतन धन पायो रे सेवा भाया। भीमा घर जनमेन आयो। भीमा रामावतेरे घर जन्मेन आयो। सेवा भाया जन्मेन आयो रे। हव। का जन्मेन आयो? का आयो? हा? हवनी। भीमा नायक। हा। 12 वर्ष तप कीदो, 12 वर्ष तप। वा, वा, वा। कीदो। हाव। धर्मणी याडी। याडी धर्मणी घरेर माई 12 वर्ष जप कीदी, जप। हा, हा। जगदंबा देवीर नामेरो घरेर माई घट मांड दिनी। वा। घटेर मुंडागर लोटा मेल दिनी, दिवो लगाड दिनी, याडीन के लागी या। हा, हा। मारो पति आयोच के लागो बेटा सारू। वा। हा? अन म घट मांगी मेलूच के लागो मार पति सारू। 12 वर्ष वनेर माई रेवाळो छ। हा? हा, हा। पच काई खाय, वा। काई पिय, दन उन्हाळेर, पावसाळेर, थंडीर आवच के लागो। वरे। आणि ये तिन्ही ऋतु माईती बचाताणीन, हा, हा। मार मालकेन सुखरूप मारे घरेन पोचायस करताणीन, तार नामेर जप कररी छु, तार नामेर जप। कररे। पच जना संसार रूपी दी चाक छ भिया। आपण बैलगाडीन दी गाडी, दी चाक रच दी। दी रच, वा, वा। दी चाके पर सारी संसार चालच ओरो। हा, हा। वो दी चाके पर। वा रे। अन दोई चाके माईती एकान जर चाक तुटगी, वा, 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 गाडी बंद पडगी। तो गाडी बंद पड जावच। शाबास। गाडी बंद पड जावच। कारण दी चाक जर सुधीरी, हा, तो गाडी कती जावच, कती बी जावे। पछ सेवा भाया गोरमाटी समाजेर माई जन्मेन आयो। आयो। वो छोरा, हा, हा। 11 वर्षेरे वो उमरेरे माई। वा, वा। बापेरी लकडी वटायो हाते माई। बोल, बोल। छोडो गावडी जंगल चरायो। सेवा भाया भीमा घर जन्मेन आयो। बोल रतन धन पायो रा सेवा भाया भीमा घर जन्मेन आयो। 3755। बोल, बोल। छोडली दो गावडी चालो जंगलेन। सखा भिकारो मेळो जमायो। अरे सेवा भाया, भीमा घर जलमेन आयो। अनमोल रतन धन पायो रे सेवा भाया, भीमा घर जलमेन आयो। 3755। बाबा। छोडली दो गावडी निकळो जंगलेन। अरे भाई वाह। बाल गोपालेरो मेळो जमायो रे। सेवा भाया, भीमा घर जलमेन आयो। अनमोल रतन धन पायो रे सेवा भाया, भीमा घर जलमेन आयो। ओ दन भाया पेला परिचित वतायो। बाबा। धुळेरो सिरा भाटर नंगारा वजायो। जगदंबारो भोग लगायो रे। सेवा भाया, भीमा घर जलमेन आयो। अनमोल रतन धन पायो रे सेवा भाया, भीमा घर जलमेन आयो। ओ हो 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 हो। वातावरणच असो छ। असो छ। वरमाई। हा बोली। सर्दीती आवाज चक जाय जोश भिया। करण सेवा भाया 11 वर्षेर उमरेर माई ढोर चरायो। बापेर लकडी हातेर माई वटायो रो। वटायो, वटायो। अन संस्कार वळण हाई गोरमाटी समाजेन शिकायो, गोरमाटी समाजेन शिकायो। केन वतायो भजनेर रूपेर माई। तोन हाक मारू सगुणा माऊली, वा, वा, वा। लिये गरज रखमेरी। वा। तार समाजेर, मार समाजेर गरज रकाडेर तार गरज छ के लागो, तोन मार समाजेर माई आणू लागे, समाजेर माई आणू लागे। करण भजन केरो छ विठ्ठल। काई का? हरदर कळो घडी घडी सजन रे, पुन्हा मळेनी बाप यारे रा। हरदर कळो घडी घडी सजन रे। वा मेरे भाई। मळेनी बाप यारे रा। ए हरदर कळो घडी घडी सजन रे। पुन्हा मळेनी बाप यारे रा। तम हरदर कळो घडी घडी सजन रे। वा मेरे भाई, पुन्हा मळेनी बाप यारे रा। बापे सरीको बाप पुन्हा मळेनी, ऊ फेर दकायेनी। अरे! हा। चलगे आतेती रे, ज्ञानी होटो आयेनी। अरे भाई वाह। मंडपेमा बापू दिसेनी सजन रे, पुन्हा मळेनी बाप यारे रा। हरदर कळो घडी घडी सजन रे। हा मेरे भाई। पुन्हा मळेनी बाप यारे रा। हो। हरदर काढो घडी घडी सजन रे। पुन्हा मळेनी बाप याडी। मळेनी बापू। हा? हा, मळेनी। संत केगे। हा। याडीर दी पग। बापेर दी पग। आणि बापेर दी पग। दी पग। चार धाम घरे। ये चार धाम घरेर माई छ र। शाबास। चार धाम घरेम छ। घरेम छ। छ, छ। जतेस ताई जीवतेच, वतेस ताई सेवा करो, वतेस ताई सेवा करे। कहा, एकळा चले गे। तो तुम्हार फेर मळेनी, फेर। मळेनी। 9 महिनारो याडी बोजा वटाई तारो, बोजा वटाई। अरे! हा। जन्म देताणी रे, ज्ञानी दुनिया वसाई। अरे भाई। करो उपकार फेरेती फिटेनी। सजन रे, पुन्हा मळेनी बाप यारे। हरदर करो घडी घडी सजन रे। मेरे भाई। पुन्हा मळेनी बाप यारे। ए भिया, बाप महादेव तारी, याडी पार्वती तारी, याडी पार्वती। आहो। दोई जणारी रे, ज्ञानी करणू भगती। आहा। ओरे बिना देव छेनी एक दिवस जाणार पुन्हा मळेनी बाबा यावेरा। अरे काढो घडी घडी सजना रे। ये मेरे भाई। पुन्हा मळेनी बाबा यावेरा। ओ, 9 मिनारो याडी बोजा वटावच रे। वा, वा, वा। जन्म देन, हा, दुनिया वतावच। दुनिया वतावच। वो याडी। हा। येला केलाती नानक्याती मोटो करच। वा, वा। आ? हा। कहा की वरो उपकार काई न काई तो बेटबेटा फेडी आंग चालन। अरे वा। बुढापणेर माई काई तो आसरो दिय। दिय, दिय। करताणी, हा, उपकार करच। पण उपकार फेडेती फिटेनी, फेडेती फिटेनी। के बाप महादेव तारी याडी पार्वती, जीव दोई जणारी करणू भगती, करणू भगती। जीवतापणेम दोई कर लेणू सेवा भिया, कर लेणू सेवा। अरे! मर जाए पर रे याडी बाप दच दुआ। अरे भाई वा। वंदुर दुआ तमेन खुटेनी। सजना रे पुन्हा मळेनी बाबा यावेरा। अरे जरा काढो घडी घडी सजना रे। ए मेरे भाई। पुन्हा मळेनी बाबा यावेरा। ओ, जीवतापणेर माई सेवा करली चाय। हा, हा। याडी बाप जतेस ताई जीवते छ, वा, वतेस ताई सेवा करी चाय। करी चाय। जना याडी बाप आपणेन छोडताई चले जावच। वा। वो दुआ देन जावच। हा। आणि वंदुर दुआ आपणेन जन्मेती मरे ताई खुटेनी, मरे ताई। खुटे। दर्शन का दक्षिण? दर्शन, दर्शन। दर्शन। विकास। विकास चव्हाण। वा। बापूर पोतो। ओ बापूर पोतो। शाबास। ओ पोते सामुती 51 रुपया दे माझो दिन एक हाती सेवा भाया। हा, हा। आणि एक हाती दे करता विचा पळो चिटल। वा रे वा। कहा? हा। गेले ते दिवस। राहिले ते आठवणी। आठवण रे जावच रे। वा, वा, वा। आठवण रे जावच। रे जावच। हा। करण भजन केरोच। नाही। जंगल झाडी महो ये वाडी। मारो भुरिया गे मागो ए, सदा रे मारे मा। मारो भुरिया गे मागो ए, सदा रे मारे मा। जंगल झाडी महो आहे गाळेरी वाडे मारो भुरिया गे मागो ए, सनारेरी वाडे मा। मारो भुरिया गे मागो ए, सनारेरी वाडे मा। हो। भजन काई के विठ्ठल? जंगल झाडी। जंगल झाडी मा। येंगळेर वाडी मा। येंगळेर वाडी मा। वाडी मा। मारो भुरिया गमागो। मारो भुरिया गमागो ए। सनारेर माडी मा। सनारेर माडी मा। सनारेर माडी। 5 ग्रामेरो मारो भुरिया कमानी। अरे! गमागो छ बाई कोई धुंडन लादोनी। वा, वा, वा। धुंडिये माडी जोडी मा। अरे गावेरी वाडी मा। मारो भुरिया गमागो ए, सनारेरी वाडी मा। मारो भुरिया गमागो ए, सनारेरी वाडी मा। 5 ग्रामेरो मारो भुरिया कमानी। वा, वा। गमागो छ बाई कोई धुंडन लादोनी। वा रे। धुंडिये माडी जोडी मा। गावेरी वाडी मा। मारो भुरिया गमागो ए, सनारेरी वाडी मा। मारो भुरिया गमागो ए, सनारेरी वाडी मा। ओ हो। विठ्ठल। हा। 5 ग्रामेरो मारो भुरिया कमानी। भुरिया कमानी। हा। गमागो ए बाई। धुंडन लादोनी। कोई धुंडन लादोनी। हा। धुंडी मा। धुंडी माडी जोडी म। हा। येंगळेर वाडी म। वा, वा। मारो भुरिया गमागो ए। सनारेर माडी म। सनारेर माडी म, सनारेरी माडी। घडेवाळो कोर घणो, फुसेती घड मेलो। जमेन वा। तारो तू संभाळ कर, तोन जाके मेलो। वा, वा। गमागो बेटा बोडी मा। वाडी मा। मारो भुरिया गमागो ए, सनारेरी माडी मा। मारो भुरिया गमागो ए, सनारेरी माडी मा। ओहो! फुगट दिनो रे, फुगट दिनो। फुगट देनाको। पाच ग्रामेरो भुरिया कमानी छ। वा, वा, वा। फुगट मळगो। हा, बोले। हाई पाच तत्वेरो। हा, हा। हाई पाच तत्व। पाच तत्वेरो येर किंमत छेनी। छेनी रे। येर किंमत जीवता पळेर माई किदे तो येर किंमत वेनी। हा, हा। येर किंमत केनी देतू बी आईनी। देतू आईनी। हा? हाव। ई अनमोल छ। हावनी। येर किंमत तम लाखेती कोनी करोडेती जग जरी देना के तो कोई देऊ सकेनी। कोई येर किंमत वेनी। वेनी। पण येर माईरो जर चलेगो नी, येर कोडीर बी किंमत वेनी, कोडीर बी किंमत वेनी। येन ज्यादा ज्यादा मनक्या घरेर माई 12 घंटा रकाडच, 12 घंटा। हा, हा। 12 घंटार आंग रकाडेनी। रकाडेनी। ज्यादा ज्यादा घणो हेगो 24। हा, हा। एक दन, एक रात असतानी। हा, बनी। येर किंमतच वेगी। हा, हा। का वेगी मालम छ? का वेगी? येई भुरियार किंमत। हा, हा। जे नाकेर माई कमानी भुरिया छेनी? छेनी। येई भुरियार किंमत छ। हा, हा। येई भुरियार बी किंमत वोतेतीच छ आणि येर बी किंमत वोतेतीच छ। अच्छा, अच्छा। रातडे रंगेरो एक मुंगा छ वो मा। वा, वा। वोते ताणी किंमत मळच भुरियान। अरे भाई वा। ए, गमागो खेतीवाडी मा। येंगळेरी वाडी मा। मारो भुरिया गमागो ए, सनारेरी माडी मा। मारो भुरिया गमागो ए, सनारेरी माडी मा। रातड रंगेरो एक मुंगा छ वो मा। वा, वा। वोते ताणी किंमत मळी ओ भुरियान। बोल, बोल। गमागो खेतीवाडी मा हो। येंगळेरी वाडी मा। मारो भुरिया गमागो ए, सनारेरी माडी मा। मारो भुरिया गमागो ए, सनारेरी माडी मा। ओ! विठ्ठल। हा। रातडे रंगेरो एक मुंगा छ वो मा। केम? भुरिया मा। पाच ग्रामेर कमानी भुरियार माई। ओम रातडे रंगेरो मुंगा छ। एकदम नाकेन चुटन। आबेर बापड़ी काही कळेनी। रातडे रंगेरो मुंगा छ। ओ दादी उन कळ। अन जतेस ताई वो मुंगा वो भुरियार माई छ। हा। वोतेस ताई वो भुरियान किंमत। या मुंगार काही किलो। वो माईरो मुंगा निकळगो। निकळगो। किंमत संपगी, किंमत संप गे। तू ई 5 ग्रामेर, पाच तत्वेरो भुरिया छ। वा, वा, वा। आणि येर माई बी एक मुंगा छ। मुंगा छ। येर माई बी एक मुंगा छ। ओवडी मुंगा छ आणि एवडी भुंगा छ। भुंगा छ एवडी। एवडी कोर छ ई। ई भुंगा छ, ई दिकाये बी नी। हा, हा, माईर माई कोर छ। ई माईर माई कोरतो चालच। वा, वा, वा। माईर माई। एक एक पार्ट घालच। हा। हा। माईर माई कोरच आणि एक दाड भरकोवड जाच, भरकोवड। जावे। करण भजन केरो विठ्ठल। काई का? सोजन दन डुबगो ए मुरळी घर आवगो। सोजन दन डुबगो ए मुरळी घर आवगो। ए भिया, कुडीरो दन डुबगो। ए मुरळी घर आवगो। सोजन दन डुबगो ए मुरळी घर आवगो। ओ। बोल। सोजन दन डुबगो ए। मुरळी घर आवगो छ। सोजन दन डुबगो ए। केरो दन डुबगो? सोजन बाईरो। कुणसी बाईरो? तुनच माहित। हा? कुणस बाई? तुन माहित भ्या। केरो दन डुबरो छ? तू मोकळो छी, हम रुईण रे छा सार दाडो। हा? सोजन दन डुबगो ए। मुरळी घर आवगो छ। मुरळी घर आवगो छ। आवगो छ। वा, वा। केन लेन आयो छ? हा, बोल। लायो कोनी लकडी। बोल, बोल। कोनी लायो गाळा। बोल, बोल। कोनी लायो गाळा रे। ए भिया। बोला। कोनी लायो कराडी। अरे। शिकार करा लेगो। रे मुरारी घर आवगो। सोदळ घर डुबागो, ए मुरारी घर आवगो। लायो कोनी गाळा। हा। कोनी लायो लकडी। बोल, बोल। कोनी लायो लकडी रे, वजी कराडी। अरे भाई। शिकार करा लेगो। ए मुरारी घर आवगो। सोदळ धन डुबागो। ए मुरारी घर आवगो। हो, हो। अब आपण तांडेर माई बकळ शिकारी आज। आपणे तांडे। आपणे तांडे। कशी इज्जत घालरोची। एवढी तो घणेच भिया। कशी इज्जत घालरोची। एवढी घणेच। हा। एवढी आपणे एवढी तो कमीच, पण एवढी घणे शिकार कर लोक। छे, फांजे छे तमार साम। फांजे छेनी, पण इंदूर सामू वागरे घणीच। तितर बी छे। हा? शिट्टी मारे की तितर बोलत। येंदूर कन कतरी कतरा, जानवरेर कतरी कतरा, म्हणजे स्पेशल कतरी कतरा। अरे वा। हा? मोठे कानेर। पची विठ्ठल? आहा। आपण जर शिकारीन गे तो वागर ले जाणू लागच, हातेर माई कराडी, भाला, काई न काई तोई। ले जाणू लागच। ले जाणू लागच। वा, वा, वा। ऊ ई माटी आयो, हा। हातेर माई गाळा बी कोनी लायो, काई कोनी। लकडी बी कोनी लायो, काई कराडी बी कोनी लायो। शिकार कर लेगो। पण शिकार कर लेगो, शिकार कर ले। आणि शिकार किदो। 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 हा। पण केती किदो? काळरूपी बाण। हा। लेन आयो सोबतेन। वा, वा। नेम पकडन रे मार दिनो छातीन। वा भाई वा, भाई वा। पराण काढ लेगो। ए मुरारी घर आवगो। सोदळ घर डुबागो, ए मुरारी घर आवगो। कोन दिनो पत्रिका। वा, वा। पत्रिकारो लेख। आहो। आरो झुले ना रे वाचन देख। बोल, बोल। तयारी मारे सा। अरे मुरारी घर आवगो। सोदळ धन डुबागो। ए मुरारी घर आवगो। ओ हो। इटल। हा, हा। काई किदो मालम छ? काई? काळरूपी बाण सोबतेर माई लिदो। नेम पकडन मारो। लिदो। हा। अन तीन दनेती आंग निमंत्रण दिनो। दिनो, दिनो। निमंत्रण। तीन दनेती आंग। पत्रिका काढन दिनो। दिनो। जेतराती तोन व्हॉट्सअपेर पर चिठी पाठव दिने। हा। की ये दन ये टाइमेन हमार तांडेर माई हाजर वेजो। वेजो। हा। कार्यक्रम छ। छ, छ। जेतराती काळरूपी वा। येम चिठी लखन दिनो। वा। चिठी लखन दिनो। दिनो। हा, हा। जेन लेन आरोच, हा। वरकन चिठी पोचित करनाको। वा, वा। वन केलागो देख। के? तोर पत्रिका देरोचू, वाचन देख ल केलागो। हा, हा। ये दन ये टाइमेन म तार सामू आरोचू। आरोचू। हा? हा, हा। तयारीम रेस, तयारीम माई। रेस। तयारीम रेस, तयारीम। रेस। आयो इटल। हा, हा। आयो। आयो। वन मालम र मन लेन आरोच करता। वा, वा, वा। मालम र। र। पण बाकीर जे घरे माईर मनक्या र। हा, हा। केनी मालम छेनी, केनी मालम? छे। आवळ गोवळ गणगोत भेदे सोबतेन। आहा। तेरे माईती रे ऊ लेगो बलान। अरे भाई वा। कळन कोनी आयो। ए मुरारी घर आवगो। सोदळ धन डुबागो। ए मुरारी घर आवगो। सारी गणगोत। वा, वा। भाई समोर रेन। वा, वा। तेरे माईती रे बापू लेगो वटान। बोल, बोल। कळन कोनी आयो। ए मुरारी घर आवगो। सोदळ घर डुबागो, ए मुरारी घर आवगो। से गणगोत। हा। से तांडेवाळ। से। सेर माहिती ले जावच र। आखीर देखत ले जाव। आखीर देखत ले जावच। हा। तांडे माईर एखादी मनक्या जर एक लकडी जर मार दिनो तो मनक्या जाताणी। हा, समजावच। समजाईनी। वा। तांडेवाळेर तो केरी मानेच नी। माने नी। पण आंगडा ठाणो कतो जको देखस। वा, वा, वा। सपोर्ट कुण्या जावच अन काळो कर देन डिग्री आवच। तार सारू बांधानी मेल मलोकस। हाव। हा। अब काळेर साटार उचल, तो पर भलाई डगर जाव। पण तार देखूचू। देखूचू। हा। आपले माहिती वटान ले जावच। वर कती केस वेनी, वर कोई फिर्याद लेनी, वन कोई भांडेन जाईनी। हा। फक्त लार रेवाळ मनक्या एकच काम करच। वा। हा? दोई आकी, दोई हातेती मिचन रोवच, मिचन। रोवे। फक्त आपण रोयरो वतरावच, रोयरो वतराम। कारण संत केगे, काळाच्या उडी पडले बा जेव्हा, सोडविना तेव्हा. सोडविना तेव्हा मायबाप. सोडविना। आयो करण कोनी काळो। एकाएकी आयो आंगोळो, आजो करण कोनी काळो। हो। टाइम हेगीच भाऊ, टाइम समाप्त करू, हा। इटल। हा, हा। संत केगे, एकाएकी आयो आंगोळो। असो हिया करण कोनी कळो। कळेनी रे। कळेनी। कळेनी। हा। घडी कळन आईनी। वा, वा, वा। कना आवजाय। हा, हा। उकेनी चुकेनी केनी। चुकेनी। 31 वरस वेगे बापून जाताना, 31 वरस। वा, वा। 31 वरस। हेगे। वेगे। हा। जना दोई नानक्या नानक्या भाई रे वाटाचे। वा, वा, वा। वो टाइमेन दोई भाई नानक्या नानक्या हेणू। शाबास। जनार वाच। हा, हा। म्हणजे वो टाइमेन मच 7-8 वर्ष होतो वाटच। वा रे वा। हव नी? हा। जनारो वेळ छ। वा, वा। कोनी रे भिया, मै बी जनान हलको सोचरू। हा? हा। एक मिनारो। कोण? हव नी बस। मग 9 वर्ष होतो केरो। 8-9 वर्ष रू। वा। जनार वेळ छ भिया। हा, हा। हा? संत केगे, काळाच्या उडी पडले वा जेव्हा. कारण कोई छडायनी, कोई छडायवाळ। कारण हे भजन सांभळताणी अविनाश उत्तम चव्हाण, बापुरो बेटा, उंदूर सामुद 51 रुपया। श्रावण, श्रावणच नी? श्रावण व्यंकटी चव्हाण, ओ भाऊ सामुद 21 रुपया। प्रभू अमृता चव्हाण, उंदूर सामुद 51 रुपया। मोतीराम तोळा राठोड, उंदूर सामुद 21 रुपया। उत्तम हरसिंग राठोड, उंदूर सामुद 21 रुपया। केवळाबाई रामधन भाट, उंदूर सामुद 21 रुपया। गोपीनाथ जयसिंग राठोड, उंदूर सामुद 21 रुपया। डॉक्टर प्रीती राजकुमार चव्हाण, वाह। सीताबाईर पोती, उंदूर सामुद 21 रुपया। आणि मुक्ताबाई धनाजी राठोड, उंदूर सामुद 21 रुपया। श्रेयस जगदीश राठोड, उंदूर सामुद 21 रुपया। रामदास रंगनाथ राठोड, उंदूर सामुद 21 रुपया। कमळाबाई धोंडीराम चव्हाण, उंदूर सामुद 21 रुपया। राहुल प्रकाश चव्हाण, उंदूर सामुद 21 रुपया। जे बी कोई 21, 51 दिने विय, सेन सेवा भाया याडी जगदंबा मर्या मारो आशीर्वाद।